जितनी भी जनता है, सारे लोग ने इसलिए वोट दिया था भाजपा को या कांग्रेस को, जैसे भी सरकार बनाए थे भाजपा का। हम लोगों ने ये सोचकर उनको सरकार बनाया कि हमारा विकास करेंगे। विकास की जगह तो विनाश कर रहे हैं भैया, पूरा छत्तीसगढ़ को बर्बाद कर रहे हैं। तो मैं तो चाहती हूँ कि छत्तीसगढ़ कोरा के बेटा है ना, जेन ह उही माटी में जन्मे रहे, उही एखर सरकार बने। अउ मैं जहाँ तक देखे हूँ अमित बघेल जी, है ना, ओखर मैं बहुत सारा इंटरव्यू देखे हूँ सर के, तो सर जेन बोलथे कि मोर माटी है, है ना, छत्तीसगढ़ मोर महतारी है, ओखर अंदर दिखथे कि असली पीड़ा का होथे, है ना, माटी के पीड़ा, छत्तीसगढ़ महतारी के साथ जो अन्याय होथे, वो पीड़ा सर के अंदर दिखथे। तो मैं चाहता हूँ अगले सरकार तो अमित बघेल जी ही बने, है ना? आप मन भी चाहते हो ना, छत्तीसगढ़ क्रांति वाले ही सरकार बने, ताकि छत्तीसगढ़ आगे जाए, ना कि बाकी बाहरी मन आके एमे राज करे, है ना? छत्तीसगढ़िया मन ला नौकरी मिले, छत्तीसगढ़ मन ला विशेषता दे यहाँ के, है ना? यहाँ के जेन लोकल आदमी, ओ मन ला अधिकार मिले कि हमला वही नौकरी देना है, वही जॉब देना है, काबर कि छत्तीसगढ़िया मन तर तर भटकत हे। वाला मन कर पैसा कौड़ी नहीं बांटे बर।